लो भाई मन, सुनव एक ठन नवा कहानी गांव मंडला टोला के, जिहां एक झिन लइका अंधियारी ले उजियारी तक के सफर तय करिस। मंडला टोला म रहे एक साधारण किसान परिवार, जिहां एक लइका जनम लिस राजा, नाम रहिस राजा, फेर ओकर जिनगी के शुरुआत संघर्ष भरे रहिस। ओकर बाबूजी एक छोटे किसान रहिस, जे कर्जा म फंसे रहिस। माँ तो दिन रात काम करत रहे, फेर घर के चूल्हा तक ढंग ले नी जल पावत रहे। राजा के मन म स्कूल जाए के सपना रहिस, फेर न पैसा रहिस, न किताब। गांव वाले बोले, "राजा, तोर तो यही हाल रही जाही खेत म मजदूरी करत।" फेर राजा अपन मन म कसम खा लिस, "मैं अंधियार म नी रेंगम, मैं उजियार ले आहूं, चाहे कुछू हो जावे।" राजा 4 साल के रहिस, जब पहली मुसीबत म आगे। गांव म भीषण सूखा पड़ गे। बाबूजी के फसल बर्बाद हो गे। घर म अनाज नी रहिस, सब भूखे सोवत रहे। एक दिन राजा अपन माँ के एक बचे रोटी ला लाके बाबूजी ला दे दिस। "बाबूजी, तें खा ले, मैं बाद म खाहूं।" बाबूजी के आंख म आंसू भर आइस, फेर ओ कहिस, "रे बेटा, तोर हिम्मत त सोन जिसे दमकत हावय।" राजा 8 साल के होगे, फेर स्कूल के दरवाजा ओकर बर बंद रहिस। एक दिन ओकर संगवारी पुरानी किताब लेके आइस। रात म झोपड़ी के बाहिर दियासलाई के टिमटिमाहट म बइठ के राजा पढ़ई करे। हाथ कांपे, आंख लाल हो जाए, फेर ओ कभू हार नी माने। ओ मन म सोचे, जितना गहरा अंधियार होथे, उजियार के सपना ओतके तेज चमकथे। राजा 15 साल के होगे। बाबूजी कर्जा के बोझ ले दब गे अउ बीमार पड़ गे। घर म पैसा नी रहिस, त राजा दिन म खेत म मजदूरी करे अउ रात म पढ़े। गांव के लोग हंसी उड़ावत कहे, "पढ़ के का करबे? मजदूरी त तोर नसीब म हवय।" फेर राजा डट के जवाब दिस, "नसीब म नी, मैं अपन तकदीर खुद बनाहूं।" माँ भगवान ले प्रार्थना कराए, "हे भगवान, मोर बेटा के सपना पूरा कर दे।" एक दिन गांव म एक नवा गुरुजी आइस, जे गरीब लइका मन ल पढ़ावत रहिस। राजा गुरुजी के पास गे अउ कहिस, "गुरुजी, मैं पढ़ना चाहत हंव, फेर मोर मेर पैसा नी हे।" गुरुजी हंस के कहिस, "हिम्मत हावय त पैसा नइ देखथे बेटा। आ, मैं तोला पढ़ाहूं।" दिन म मजदूरी, रात म पढ़ई, राजा एही करत रहिस। गुरुजी ओकर लगन देख के ओला एक पुराना साइकिल दे दिस, जेन म रोज स्कूल जाथे। राजा 10वीं बोर्ड परीक्षा म बइठे के ठान लिस। गांव के लोग हंसत बोलिस, "ए तो फेल होही, अंधियार म का उजियार देखत हावय।" फेर राजा जान लगा दिस। परीक्षा के दिन ओकर हाथ कांपत रहिस, फेर ओ सोचत रहिस, "यही हमर उजियार के पहली सीढ़ी आय।" जब रिजल्ट आइस, राजा प्रथम श्रेणी म पास होगे। गांव वाले अचंभित रहिन, अउ ओकर बाबूजी अउ माँ ओकर माथा चुमिन। राजा पढ़ई जारी राखिस अउ एक दिन डॉक्टर बन गे। गांव म ओ एक अस्पताल बनवाइस, जहां गरीब मन के मुफ्त इलाज होथे। बाबूजी कहिस, "बेटा, तें सच म अंधियार म उजियार लान देस।" राजा मुस्कुराइस अउ कहिस, "मैं, ए हमर सपना के फल आय। अब मैं गांव के हर लइका के सपना सच करहूं।" नवा संकल्प। रामप्रसाद एक स्कूल, एक अस्पताल अउ एक किताब घर बनवाइस। गांव के लइका ल पढ़ई के रास्ता दिखाइस। सपना देखव, मेहनत करव, अंधियार खुद उजियार बन जाही। मंडला टोला के नाम दूर दूर तक फैल गे। कहिथे न, अंधियार त चुनौती आय, उजियार त हिम्मत ले बनथे।